संगी हो, आज हमन छत्तीसगढ़ी पद्य लेखन के संबंध में बात करबो। कहा होथे कि हर भाषा के अपन एक मौलिक लेखन शैली होथे, है ना भाई। हिंदी में जैसे लघु लिखे के हे, अलग-अलग छंद परंपरा के अनुसार से, तो छत्तीसगढ़ी में लोक छंद के परंपरा हे। लोक छंद के परंपरा एला हमर जेन प्रसिद्ध साहित्य के संगीतकार रहिस हे आदरणीय खुमान लाल साव जी, एमन एकर संबंध बहुत बढ़िया बताए। मोर स्टूडियो रहिस उस समय छत्तीसगढ़ रिकॉर्डिंग स्टूडियो, तो मन आके बैठे मोर पास, तो कभू अलग-अलग विषय में अलग-अलग दिन चर्चा होवय, तो एक दिन चर्चा होइस एकरे ऊपर कि छत्तीसगढ़ी में पद्य कैसे लिखे जाथे। काबर कि वो कहा हे मोर, "देख बाबू, मोर जो अतेक सब कवि मन, गीतकार मन ह, अब अतेक जे लड़का हाथ के लंबा रचना ल धर के आ जाथे, एकर छंदबद्ध कर, एकर संगीतबद्ध करबे त गा," ऐसे ही के। मोला बड़ा गुस्सा लगथे, कई झन को लघु गुरु मात्रा ल गिन के, मैं कहा, "भाई देखो, छत्तीसगढ़ी में ना जो परंपरा है वो है स्वर और तालबद्ध लिखे के परंपरा है, हमारी ये लोक परंपरा है, यही हमारी पहचान है।" उन्होंने एक बहुत बड़े उदाहरण देवय। उन्होंने बताया कि जब चंदैनी गोंदा के रिकॉर्डिंग खातिर उन्होंने जब बम्बई गए रहिन ना, तो वहाँ एक गीत रहिस हे, कर्मा ताल में रहिस हे, ओला पाँच मात्रा रहा, विषम ताल। अच्छा, दुनिया के आप मन जान लो संगी हो, पूरा दुनिया के में कोनो भी संगीत में ऐसा विषम ताल नहीं हुआ है। समताल होथे, दू मात्रा, चार मात्रा, ऐसे है ना, 4, 6, 10 ऐसे, मतलब सम में होथे, जो भी होथे, विषम नहीं हुआ। ये पाँच मात्रा ताल के अद्भुत बात कहिस वो कि हमर छत्तीसगढ़ में ये परंपरा है। और वो मन गीत के नाम बताइस, दिया के बाती कैसे सच बात ल कहिथे वो, दिया के बाती कैसे सच बात ल कहिथे वो, जरे के बेरा। ये जो कर्मा के धुन में है ना, एला ओमन बताइस कि ये गीत ल मैं गाए बर बम्बई में जतका बड़े-बड़े संगीतकार बैठे रहिस ओ समय, कोई नहीं बजा सकिस ए ताल ल, ऐसे बतावे ओमन। तो ये हमर मौलिकता संगी हो कि हमर जो गीत है, हमर जो परंपरा है, हमर जो संगीत के परंपरा है ना, लोक छंद के परंपरा हमर छत्तीसगढ़ के, एमा ऐसे अद्भुत चीज है, जेला पाँच मात्रा के ताल, विषम ताल होथे। पूरा विश्व में वो कहीं नहीं, पूरा दुनिया भर में नहीं है ऐसा विषम ताल। तो ये हमर पहचान है। मैं चाहता हूँ कि हमर जो लेखन परंपरा है, का होवत है आज हिंदी के नाम में, उर्दू के नाम में और अन्य अन्य भाषा के नाम में दूसरा दूसरा जो लेखन के शैली है, परंपरा है, पद्य लेखन में ओमन ल धरत लोगन ह, तो ठीक है, होना चाहिए, है ना भाई। उर्दू के भी परंपरा थोड़ा आवे, थोड़ा हिंदी के भी परंपरा आवे, अन्य जो भाषा है, ओकरो मन के परंपरा आवे, स्वागत, सबके स्वागत है, लेकिन केवल हम उही में डूबे रहन, ऐसे नहीं होना चाहिए। हमर जो पहचान है, जो हमर मौलिकता है, जेन हमर लोक छंद के परंपरा है, हमर छत्तीसगढ़, एकर बात घलोक होना चाहिए, बल्कि एकर धरोहर होना चाहिए, कारण कि यही हमर पहचान है, हमर परंपरा पहचान है। दूसर के परंपरा हमर पहचान नहीं हो सके। अभी वो तो दूसर के परंपरा है, वो दूसर के पहचान है, हम ओला उधारी छाप में लिखत हन, ये अलग बात। तो मोर ये अनुरोध है कि हमर जो लोक छंद के परंपरा है, एला आप मन जरूर करो। वो जो गीत बतावे खुमान साव जी है, दिया के बाती कैसे सच बात ल कहिथे वो, जरे के बेरा, ये है कर्मा धुन के गीत आय, एमा पाँच मात्रा ताल होथे। तो ऐसन हमन जो, हमर जो मौलिकता है, मतलब जीवित रखे के जरूरत है। हमन लेखन के परंपरा में, पद्य लेखन के परंपरा में ऐसन जो हमर मौलिकता है, मौलिक शैली है, एमन ला जीवित रखे के जरूरत है, आगे बढ़ाए के जरूरत है, तभे हमर पहचान बाँच पाही। दूसर के भरोसा हमर पहचान नहीं बाँचे। ये बात ला मन याद रखो। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी।